मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मातृ दिवस है, सभे माय के चरण में सिर झुकावाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हाइब्रिड शिक्षा पर जोर दिलन, कहलका स्कूल शिक्षा के साथे साथे ऑनलाइन शिक्षा पर भी जोर देवल जाए। ज्ञानवापी परिसर में विरोध के बाद सर्वे रोक देवल गेल। बीपीएससी के 67वीं संयुक्त प्रारंभिक परीक्षा आज बिहार में हो रहा है। अंतर्राष्ट्रीय मगही परिषद के महासचिव नागेंद्र नारायण के सृजन एवं सर्वांगीण विकास संस्थान पटना के तरफ से देल गेल मगध शिखर सम्मान। बिहार के 13 जिला के डीएम आउ 5 जिला के एसपी बदल देवल गेलन। रसोई गैस के दाम में फिर से 50 रुपया के इजाफा हो गई। सहारनपुर पटाखा फैक्ट्री में आग लगे से मालिक समेत 3 आदमी के है मौत की खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 74वां दिन है। रूस लगतरिये यूक्रेन पर गोला दाग रहा है। इटली पुतिन के आलीशान जहाज के जब्त कर लेलक। कल प्रधानमंत्री के पद छोड़ सकत हन श्रीलंका के प्रधानमंत्री राजपक्षे। अगला नया कैबिनेट एक हफ्ता में शपथ ले सका है। भारत नेपाल सीमा के सुरक्षा में महिला कमांडो के तैनात कैल गेल है। उत्तर कोरिया पनडुब्बी से दागे जाए वाला मिसाइल के परीक्षण कैलक है। अफगानिस्तान में महिला सभे के बुरका पहने के फरमान जारी कर दिल गेल। ओहो बुरका ओइसन जेकरा में गोड़ तक के न लोके। बलूचिस्तान में आयल 5.2 तीव्रता के भूकंप। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 402 जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन जयराम कुमार सत्यार्थी कैलन। गया धनबाद रेल सेक्शन पर गरिया बिहार चिचाकी स्टेशन के बीच मालगाड़ी से एगो बड़गर हाथी कट गेल, जकरा से ट्रेन बेपटरी हो गेल। आवागमन में होयल समस्या। अतरी के मालती दरियापुर बालूघाट पर चलल गोली। अवैध खनन से लगल सरकार के 1.22 करोड़ रुपया के चूना, ऐसा अनुमान है। गया विष्णुपद में प्रदूषण रहित 10 गो शवदाह गृह चालू हो गलक। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन इमामगंज में कहलका कि आवास योजना में कोई केकरो एको पैसा न देवे। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान रॉयल्स पंजाब किंग्स के 6 विकेट से हरौलक, तब दोसर का तरफ लखनऊ टाइटंस कोलकाता नाइट राइडर्स के 75 रन से हरा दिलक। निशानेबाज अभिनव देशवाल ब्राजील में भारत के दिलौलन स्वर्ण पदक। धावक अविनाश सावले तोड़लन 500 मीटर में 30 बच्छर के पुराना रिकॉर्ड। हरियाणा में खेलो इंडिया यूथ गेम 2021 पंचकुला के इंद्र धनुष ऑडिटोरियम में शुरू कैल गेल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ओडिशा और आंध्र प्रदेश में चक्रवाती तूफान आसानी के खतरा है। बंगाल में हो सका है जबरदस्त बारिश। गर्मी से बचथिन, गर्मी के मौसम चलित है। कोरोना भी धीरे धीरे दिल्ली के आसपास बढ़ रही है। कोरोना से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।